Na ka bynta ki khubor ba man ka sngi, peit bad subscribe ïa u Antor News. Khublei ïa phi baroh, kine ki long ki khubor ba mynta ka sngi. Ka Myntri Khynnah ka Sorkar Pdeng ka Sorkar India ka Savitri Thakur ka la wan jngoh ïa ka jylla Meghalaya kaba lai sngi naduh ka 15 haduh ka 17 tarik u Ïaïong 2025. Ha kane ka jingwan jong ka, ka Myntri ka la ïakynduh ïa ki heh sorkar jylla bad pynlong jingïalang bishar bniah bad ka tnat Social Welfare jong ka Sorkar Meghalaya, ïa kaba la pynlong ha Hotel Marriott by Courtyard. Ka Myntri ha ka jingïalang ïa kaba la don bad synran da ka DC ka Kong R M Kurbah bad ka Director ka tnat Social Welfare jong ka Sorkar ka Camelia Doreen Lyngwa MCS. Na ka liang ka Myntri haba ïoh ban ïakren sha ki lad pathai khubor, ka ïathuh ba ka jingwan jong ka sha Shillong ka long ban ïoh jingtip bad shem ïa ki jingeh jong ka jylla Meghalaya bad pynleit jingmut ha ki skhim bad ki program ba la kyrshan da ka Sorkar Pdeng hapoh ka tnat pynroi kynthei bad khynnah. Ha ka jingwan jngoh jong ka sha Shillong ka la ïakynduh ïa u Lat ka jylla na ka bynta ka jingïakynduh burom bad pynlong ïa ka jingbishar bniah ha ka kyrdan district ha East Khasi Hills, katkum ki jingbthah jong ka tnat pynroi ka thaiñ shatei lam mihngi DoNER. Ha ka 16 tarik u Risaw ka Myntri la leit jngoh ïa ki jaka sumar ba kongsan bad ki jaka ai jingbha ha nongbah Shillong, kynthup ïa ka One Stop Centre ha Ganesh Das Hospital, Shakti Sadan ha Mawroh bad kawei ka Child Care Institution ha Mawkasiang. Kumjuh ka la leit jngoh ïa ka Community Health Centre, Anganwadi Centre ha Mawsmai bad ban jurip ïa ki kam pynroi hapoh ka MGNREGA bad PMAYG bad ruh ban leit jngoh ïa ka Aqua Park cum Visitor Information Centre ha Khlieh Shnong bad jurip ïa ki surok PMGSY ha ka thaiñ. में क्या डिस्कशन हुआ, क्या हाइलाइटेड? इसमें जैसे मंत्रालय है हमारे, महिला एवं बाल विकास मंत्रालय की पूरी जो केंद्र सरकार की जो योजना है, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में जो सरकार चल रही है, उन योजनाओं को कहाँ तक उतारा है, कहाँ तक प्रधानमंत्री आवास हो या प्रधानमंत्री सड़क योजना हो। जैसे मेघालय में बहुत ही इंटरलेक क्षेत्र है, बड़ी कनेक्टिविटी की प्रॉब्लम है, क्षेत्र, गांव इधर उधर हैं तो प्रॉब्लम है। इनकी समीक्षा के लिए माननीय प्रधानमंत्री हर मिनिस्टर को हर जगह भेजते हैं, उनकी समीक्षा की जाती है, हमने कितना योजनाओं को जो केंद्र सरकार से जो चलाई जा रही, उसका कितना अचीवमेंट हुआ है, उसकी प्रॉब्लम कितनी सॉल्व करना है, कहाँ पर कितना फंड गया है, उसको कितना खर्च किया है, नीचे तक कितना पहुँचा है, इसके बारे में समीक्षा होती है। उसको आगे भी और कहाँ प्रॉब्लम आ रही है, उसको सॉल्व करते हैं, इसीलिए समीक्षा की जाती है। और हम लोग ये रिपोर्ट पूरी रिव्यू करके, पूरे से जानकारी लेके आगे ऊपर जाती है। वो कहाँ दिक्कतें आ रही है, उसका सॉल्व भी होता है। और कितना फंड और चाहिएगा, तो केंद्र गवर्नमेंट वापस से फंड देती है। माननीय प्रधानमंत्री जी का विकसित भारत का जो संकल्प है, उसको पूरा करने के लिए समय समय पर माननीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में हम लोग समीक्षा करते हैं, ताकि उन योजनाओं का सही उपयोग हो सके, गांव धरातल पे उतर सके, उन लोगों तक उन योजनाओं का लाभ पहुंचा सके हम लोग। मेघालय में आप क्या सेटिस्फाइड है मीटिंग करके यहाँ का? जो वहाँ बहुत सारे विभाग ने, जैसे मातृ मृत्यु दर है, शिशु दर है, वो कम हुआ, जैसे बाल विवाह है, वो है ही नहीं। तो हर जगह हमने समीक्षा की है। यहाँ पर थोड़ी सी प्रॉब्लम ये है कि ट्रेनिंग वगैरह की प्रॉब्लम है इन लोगों को। हमने ये कहा है कि ट्रेनिंग भी हम करवाएंगे। बहुत जगह क्या रहता है कि आजकल पोर्टल डिजिटल भारत बहुत आगे बढ़ा है, तो वो जब जानकारी हम नहीं भेजते हैं तो कुछ इनकी राशि की लैप्स हो जाती है, वो जानकारी भी हमको प्राप्त होती है कि आप जब भी कोई योजना चला रहे तो उसकी पोर्टल पे जानकारी होना बहुत आवश्यक होती है। उससे हमारे वहाँ तक पैसे की जब जानकारी नहीं पहुँचेगी, इनके यहाँ तक पैसे नहीं पहुँचेंगे। तो वो सीधा सीधा आजकल ये हो गया है कि आप इधर डालोगे तो इधर मिल जाएगी जानकारी। ये है, जैसे पोषण ट्रैकर है, पोषण ट्रैकर का भी पूरा पता चलता है। यहाँ पर प्रॉब्लम ये है कि पहाड़ी क्षेत्र है, यहाँ पर इंटरनेट की प्रॉब्लम है, उसको सॉल्व करेंगे तो जल्दी से जल्द हमको जानकारी प्राप्त होगी। ये मेहनत करते हैं, उसमें कोई दो राय नहीं है, मेहनत कर रहे हैं, पर वो पोषण ट्रैकर पे नहीं आता है। तो इससे हमने इनको दिन भी बढ़ा है कि आप जब भी, जब आपको जानकारी उपलब्ध हो जाए तो उस पोषण ट्रैकर पे आपको डालना बहुत ज़रूरी है, ताकि हम तक जानकारी आ जाए। आपने लास्ट